अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलाम वस्सलातु वस्सलाम अला खातमिर रुसूल वल अंबिया अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीना रऊफ़ुर रहीम फ़इन तवल्लव फ़क़ुल हस्बियल्लाह ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुस सादिकुल सल्लम ज़दकुल लिमालूमिन लका मालूमिन लका दाइमन अबदा सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अज़ीज़ान गिरामी, वाजिबुल इकराम मुझे अजीज दोस्तों, बुजुर्गों, भाइयों, कुरान मजीद जा परवानो, मिठड़े नाले वारे मिठड़े मोहम्मद करीम साईं जा दीवानो, पोड़ो दे नौजवानो, मुबारक तवां के जो तवां नंढड़ा रड़ा अजो अज़ीम हिदायत नूरानियत ऐं बरकत वारे कुरान मजीद जे ॿुधण जे इंतज़ार में वेठाओ। अल्लाह रब्बुल आलमीन जे फज़ल सां काफ़ी उलमाए किराम जलवाए अफ़रोज़ थी चुका आहिनि। असांजी सुवारी सिंध जा माए महाज़ आलिम दीन हज़रत मौलाना सिंह बरादर मौलाना साईं अब्दुल समद इनकलाबी साहब उहे भी वेठा आहिनि। हज़रत मौलाना साईं मोहम्मद आसिफ साहब उहे भी वेठा आहिनि। और रब जे फज़ल सां
असांजे सुवारी सुन जो सुरीलो आवाज़ मोहतरम बिरादर फजल रहमान अबरो साहब ऐं बिरादर फजल रहमान उजन साहब ये सब आलिम मात ख़्वान वेठा आहिनि इंशाअल्लाह वक्त दे इन जा अंबिया नातिया कलाम में थींदा आलिम वक्त ते ईंदा कुरान मजीद के रोलियूं ॾींदा जो रब जे रहमत जो वॾ थोरो ॾींहुं जो वसंदो ई वसंदो रहंदो मुबारक तव्हांखे ओ करे शरीफ वारो सुमरो फ़क़ीरो बि क़ौम वारो अचो अल्लाह जो नालो अथव अजो को ॾींहुं कम कारियूं छॾे हिन दिलबर खे जीअ में ॼायूं ॾियो मन हिन जे ॿुधण ऐं ॿुधाइण जे करे अर्श वारो रब राज़ी थी पए त जो ॿिन्ही जहान जूं कामयाबियूं ऐं भलायूं नसीब थी वेंदियूं हलंदड़ महीनो बि मान वारो संदसि अॼोकी तवारीख़ ॾे नज़र कयूं त अॼोकी तारीख़ 12 रबीउल अव्वल जी तारीख़ बि मान वारी बराबर महीना त सभु मान वारा मुहर्रम शरीफ जो महीनो भी मान वारो सफर जो महीनो भी मान वारो जमात सानी भी मान वारो जमात अव्वल भी मान वारो जमात सानी भी मान वारो रजब मुरज्जब जो महीनो भी मान वारो शाबानुल मुअज़्ज़म जो महीनो भी मान वारो रमज़ान जो महीनो भी शान वारो शवाल ज़ुल्क़ाद ज़ुल्हज जो महीनो भी मान वारो पर मञणो पवंदो त रबिउल अव्वल जो महीनो भी वॾे शान ऐं मान वारो आहे हिन महीने खे इज़त ऐं अज़मत मिली न जे करे आहे छो त हिन महीने जे अंदर मुंहिंजे महबूब जी विलादत बासाद थी आहे वेठा आहिनि आलिम सॻोरा पुछा कयूं रबिउल अव्वल रबी चइबो आहे बहार खे अव्वल चइबो आहे पहिरियों खे रबिउल अव्वल यानी दुनिया में पहिरीं बहार दुनिया में पहिरीं बहार गुली तरी आहे जॾहिं मुंहिंजे महबूब जी विलादत बासाद थी आहे रवाया जंदर तो अचे मुंहिंजे साईं जी अम्मा बीबी आमना साईं थी फरमाए आमना माना अमन वारी अम्मा आमना साईं थी फरमाए जॾहिं बच्चे जी अमानत मुंहिंजे बदन मुबारक में नहीं अम्मा थी चए गुरबत ही मां बकरियूं चारींदी हुयमि सुबुह थींदो हो मां बकरियूं खोलींदी हुयमि का बकरी काॾे भॼे का बकरी काॾे भॼे हीअ वराया हीअ बकरी हेॾे भॼे हीअ वराया हेॾो वारी बकरी हेॾे भॼे अम्मा साईं दी मायो गुरबत एॾी जो मुंहिंजे कदमनि मुबारकनि में जुती मुबारक न हूंदी हुई मां खजीअ जो ख़बर पटे उन मां जुती मुबारक ठाहे पेरनि मुबारकनि में पाईंदी हुयमि अम्मा साईं दी जंहिं मके पाक जी पथली ज़मीन तो ओ ये पत्थर जो नोका ओ न मुझे जुती मुबारक में टपी मुझे पेरनि मुबारक में लॻंदियूं तकलीफ़ ॾाढी थींदी हुई अम्मा दी चए जॾहिं रब करीम बच्चे जी अमानत मुझे बदन मुबारक में समाई नहीं अम्मा दी चए मां बकरियूं खूह ते पानी पियारणु वेंदी हुयमि खूह ओगो छलाईंदी हुयमि ओगो छिकण में ॾाढी तकलीफ़ थींदी हुई पर जॾहिं अल्लाह ताला बच्चे जी अमानत मुझे बदन मुबारक में समाई अम्मा साईं दी चए सुबुह थींदो हो मां बकरियूं खोलींदी हुयमि अॻ में मां हलंदी हुयमि बकरियूं मुंहिंजे पोयों डुकंदियूं हुयूं अम्मा साईं दी फरमाए मां जबलनि जे भरमां गुज़र कंदी हुयमि ओ मां वणनि जे भरमां गुज़र कंदी हुयमि जबल मांखे मुबारक ॾींदा हुआ वण मांखे मुबारक ॾींदा हुआ अम्मा भला पोइ चवंदा छा चई वण मां जबलनि मां हे आवाज़ मुझे करण ते ईंदा हुआ बुशरा बुशरा लॻया आमना ओ आमना बीबी मुबारक थी जेको बच्चो तुझे बदन मुबारक में आ इहो मामूली बच्चो त न थी सैयदुल अव्वलीन वल आखिरीन इहो त अॻियनि ऐं पोयनि जो सरदार आहे
पर जॾहिं यो बच्चो ॼमी पवई फसम्मी मुहम्मदा जॾहिं यो बच्चो ॼमी पवई इन बच्चे जो नालो मुहम्मद रखजाए अम्मा साईं थी फरमाए दुनिया जे औरतुनि खे बि अमल थींदो आहे मूंखे बि अमल थियो पर दुनिया जे औरतुनि खां अमल मुंहिंजो अमल मुख़्तलिफ़ हो अम्मा क़ुर्बान वञो इहो कीअं अम्मा फरमायो दुनिया जे औरतुनि खे अमल थींदो आहे खटियूं खटियूं ओघरायूं ईंदियूं आहिनि अम्मा साईं थी फरमाए जॾहिं मूंखे अमल थियो और जेका मां ओघराई ॾिनी हुयमि अल्लाह ताला मुंहिंजे ओघराईअ में दुनिया जे उपकार करे छॾींदो ॾाढा चवनि सुभान अल्लाह अम्मा साईं फरमायो तमाम वणनि जे घर मां गुज़र कया वण मुबारक पर जे मां कदम मुबारक हीअं पत्थरनि ते रखंदी हुयमि अल्लाह ताला इन पत्थरनि खे मेण खां वधीक कप खां वधीक नरम करे छॾींदो हो मां उस में घुमां रहमत जो कंदर मथां छांव करे पियो हले अम्मा साईं फरमायो मां बकरियूं खूह ते गाए वेंदी हुयमि अञा इरादो कंदी हुयमि और जेकर ॿोको खणी खूह में उछलाए पाणी कढां अञा ॿोको खणंदी हुयमि हे आवाज़ मुंहिंजे कन मुबारक ॾींदा सोने जी अम्मा तूं तकलीफ़ न कर केड़ी ताकत आ पानी के जेको मथे न चढ़ंदो अम्मा की जे मां ॾिसंदी में खूह मां पानी पंहिंजो पाण मथे चढ़ंदो ईंदो हो खूह खां ॿाहिरि निकिरी मुंहिंजे बकरियुनि जे पेरनि में बीहंदो हो बकरियूं मुंहिंजो पानी पी ड्रव कंदियूं हो अम्मा साईं चयो मूंखे पघर मुबारक ईंदो हो उन पघर मुबारक में दुनिया जे अतण खां वधीक हुकार ईंदी कॾहिं मंझंदि जो टाइम आहे अम्मा साईं थी चए मां वेठी आहियां गॾु बीबी सफिया साथी आहे जेका महबूब जी पुफी आहे ख्वाजा अब्दुल्ला जी भेण ख्वाजा अब्दुल मुतलब साईं जी न्याणी आहे चई उहा बि मां सां गॾु वेठी आहे मंझंदि जो टाइम आहे हीअं दरवाज़ो खड़कियो मां जो सफिया चई जी अम्मा वञी चाचा साईं खे चओ चाचा दरवाज़ो तो खड़के ख्वाजा अब्दुल मुतलब जी न्याणी आई बाबा दरवाज़ो तो खड़के नज़र कयो दरवाजे ते केर ख्वाजा अब्दुल मुतलब आयो दरवाज़ो जो खोली मके पाक जा मीर मके पाक जा नवाब मके पाक जा सरदार बीठा पाण फरमायो अदा ॾियो त ख़बर तव्हां अमीर तव्हां नवाब तव्हां सरदार कीअं आया हो चवंदा अब्दुल मुतलब रमण औरत खे खुशबू हाण जी मोकल कान्हे पर तुंहिंजी नूंहं आमना अहिड़ो तुरती हणे जंहिं रस्ते सां गुज़रती करे उहो रस्तो टे ॾींहं खुशबू सां मुअत्तर बणी थो वञे हवाया जे अंदरि थो अचे महबूब जे अम्मा साईं फरमायो ख्वाजा अब्दुल मुतलब घर ॾे आयो चहिरो मुबारक कावड़ में ईअं ॻाढ़ो लाल जीअं दुनिया में दारू जी कले ॻाढ़ी लाल थींदी आहे चहिरो मुबारक ईअं कावड़ में भरियो पियो आहे घर ॾे आयो ईअं निहारे सद पे गई ओ पुट आमना जंहिंजी चाचा जे पुट हेॾे तोखे ख़बर कोन्हे छा चाचा छा जी ख़बर पुट सारे मके पाक में इज़त वारो घरानो असांजो आहे हा चाचा मूंखे त ख़बर आहे सारे मके पाक में इज़त वारो घरानो अवांजो आहे ओ पुट आमना पहिरियों ॿुधाए इहो अतुर काथों आंदो थी ॿिए नंबर ते ॿुधाए अतुर कीअं मिलणो थी टे नंबर ते ॿुधाए इहो अतुर कहिड़ी बाज़ार मां घुरायो थी जॾहिं ख्वाजा अब्दुल मुतलब ईअं चयो महबूब जी अम्मा जी अखियुनि मां ईअं ॻोढ़ा मुबारक पे करिया ॿुधो करे शरीफ़ वारो मदरसा अरबिया इस्लामिया ताजुल उलूम अमरोटिया जे जलसे में अचण वारो हज़रत साईं हाज़िर निसार साहब जे दावत खे लबैक चई अचण वारो हवायात में तो अचे महबूब जी अम्मा ईअं पई रोए अखियुनि मां ईअं पिया ॻोढ़ा मुबारक करण गोया जीअं सावण जे मुंद में हीअं मड फुड़ो मींहुं पियो वसंदो आहे अम्मा साईं निहारे चयो चाचा कहिड़ो अतुर ओ चाचा
हाथों जो हथुरो चाचा कसम आहे ना काबे वारे रब जो जेने को थी मुंहिंजो शोर ख्वाजा अब्दुल्ला दुनिया में रुखसती करे वियो आहे मां आमना अदो मखण दम जी जाइ ते पर मां आमना नचण सां अतुरी कान न छोदम ओ चाचा हे त अचण वारे बच्चे जी बरकत आहे चाचा मां उस में घुमंदी आहियां रहमत जो कंकर मथों छांव करे हलंदो आहे चाचा मां न पथर ते कदम मुबारक रखंदी आहियां रब अचण वारे बच्चे जे बरकत जे करे इन्हनि पत्थरनि खे कप खां वधीक नरम बणाए छॾींदो आहे ओ चाचा मां हिन वणनि जे भर मां गुज़र कंदी आहियां इहे शजर मां के मुबारक ॾींदा थी ओ चाचा मां हजरनि जे भर में गुज़र कयां पत्थरनि वटो गुज़र कयां पत्थर मां के मुबारक ॾियनि वण मां के मुबारक ॾियनि जबल मां के मुबारक ॾियनि चवंदा बुशरा लक या आमना आमना मुबारक दी जेको बच्चो तुझे पेट मुबारक में आ यो मामूली बच्चो तनाए सय्यदुल अव्वलीन वल आखिरीन यो त अजन कोयन जो सरदार चाचा हे त अचण वारे बच्चे जी बरकत बाद रवायात में तो अचे जे रात महबूब जी मिलादत बासाद थिया अम्मा सादी जे गुरबत एडी जो दिए में तेल कोन हो जो दियो बारे कमरो सा पंहिंजो रोशन क्यों वेठा आहिन आलिम सगोरा पुछा क्यों अल्लाह जे फज़ल सां आशिक़ क़ुरान हज़रत मौलाना साईं अब्दुल समद इनकलाबी साहब उहे भी वेठा आहिन बुलबुल बयान मर्दे मुजाहिद हज़रत मौलाना साईं मोहम्मद आसिफ साहब उहे भी वेठा आहिन पुछा क्यों महबूब जे मिलादत जे तवारीख़ ते मुफ़स्सिरन जो इख्तिलाफ किन मुफ़स्सिरन चयो त महबूब जी विलादत बासादत नव रबिउल अव्वल ते थी आहे किन मुफ़स्सिरन चयो न सोने जी विलादत बासादत 11 रबिउल अव्वल ते थी आहे बहरहाल मशहूर तवारीख़ 12 रबिउल अव्वल जी आहे अम्मा सादी जे 12 रबिउल अव्वल जी रात सोमर जी रात गुरबत एडी यो दिए में तेल कोन हो यो दियो बारियों कमरो रोशन थे गडो बीवी सफिया सादिया गडो वेठिया महबूब जी अम्मा फरमायो ओ ती सफिया अजो लगे तो त बच्चे जे जमण जो वक्त गुरबत एडी यो दिए में तेल कोने को ओ ती सफिया मासा का दुनिया जी दाई भी साण कोने का अम्मा साईं फरमायो बस मां सुमी पियम निंद्र अची वई निंद्र मुबारक मुंहिंजो जाग थी हीअं जो ॾिसां त लखनि जो लाल मुंहिंजो महबूब मुंहिंजे झोल मुबारक में आराम पिया फरमाइनि दुनिया वारा तूं असां ॼमंदा हूं तूं असां बि ॼायासीं तोखे बच्चा भी ॼमंदा आहिनि पर जॾहिं बच्चो अम्मा जे पेटो ईंदो आहे अम्मा जे खून बच्चे के लगल होंदो आहे पर सोनो ता फरमाना अन यऊम मुलितु मुअत्तरा ओ दुनिया वारो मां मोहम्मद रबी जायो आहे पाक ऐं साफ़ बणजी जायो आहे अम्मा साईं फरमायो ओ दी सफिया उथ त सही रब महिरबानी कई आहे हिन बच्चे जो दीदार त कर वाह जो बच्चो सोनो आहे बीबी सफिया दी कहमा थियम हीअं जो नरक में कमरो त रोशन हो अंगण ते बीठम अंगण त रोशन हो पर मांखे शाम मुल्क जे मारन जा कूकरा ॾिसण में नज़र पिया अचनि अम्मा साईं फरमायो सफिया हेरे ता बच्चो जमंदो आहे नारो वॾबो आहे हेरे निहार मुंहिंजे पाक बच्चे जो नारो मुबारक बि वॾियो पियो आहे सफिया बच्चो जमंदो आहे बच्चे के दुनिया जूं दायूं में जारी वञो पाणी त खणी आ मां भी पंहिंजे पाक बच्चे खे गुस्ल कराया अम्मा थी चए अञा अहिड़ा तो मसक में खे भी आवाज़ आयो सोने जी अम्मा का गणती न कजाए अल्लाह पंहिंजे दिलबर के जन्नत जे नारन मां गुस्ल जाराए मोकिले छॾियो आहे अम्मा साईं फरमायो मां जो सोने के मां अखियुनि में सुरमो पाराया मथे ते सीध सुरमा न कराया ऐलान थियो महबूब जी अम्मा का गणती न कजाए रब पंहिंजे दिलबर के जन्नत मां सीध सुरमो कराए मोकिले छॾियो आहे अम्मा फरमायो हिते बाग भी फुटी दरवाजो भी खड़कियो ओ चाचा
चाचा अब्दुल मुतल्लब दरवाजो तो खड़के नजर कर दरवाजे ते केरा ख्वाजा अब्दुल मुतल्लब आयो दरवाजो खोली मक्के पाक जा अमीर नवाब सरदार थोड़ा नौजवान सब बिठा अदा तमा की आया हो जे अब्दुल मुतल्लब पेरियों में आमना बीबी जी दां खणी आया से अज भी आमना बीबी जी दां खणी आया हूं ख्वाजा अब्दुल मुतल्लब मुस्कुराए पियो जे छा ॻाल्हि आहे जे जो आमना एड़ो अकरम कयो आहे एड़ो अकरम कयो आहे जो सारो मको पाक खुशबू सां मुअत्तर थी वियो आहे खुशबू सिंगंदा आया हूं सिंगंदा आया हूं उहा खुशबू तव्हांजे घर मां पई अचे ख्वाजा अब्दुल मुतल्लब फरमायो अजो आमना अकुर न आयो आहे आमना के लखन जो लाल बच्चो जायो आ भी हो तमा बच्चे जो दीदार कराया अचे तो सोने की शादी मुबारक सवाए खड़ी आयो मके पाक वारो दीदार कयो ये दिसी ता जवन हेड़ो सोनो बच्चो असांजे अखियुनि ॾिठो ई कोन्हे अब्दुल मुतल्लब चंडो एॾो सोनो कोन्हे जेॾो अल्लाह हे बच्चो सोनो करे पैदा कयो आहे तॾहिं त असांजे सुवारी सिंध जे लाखणे लतीफ़ हिन शेर सां जवाब ॾिनो चए तो चंद्र चोॾींहं रात जा तू भल सव सव कर सिंगार ओ भी पोचे प्रिय के किथे यार तू हीला करी हजार बिट जो घोट लतीफ चवे तुझी सारी जमार मुझे दिल पर जो जी दम हिकड़ो दी वरी लाखणे लतीफ चयो ये चंद्र दे दिसी पे चवे चयो चंद्र तुझी जात ओ चंद्र तुझी जात यार मां पाड़िया तो मैं सोच रो मंजरात पर मुझो मोहम्मद सदाई सोच रो दी क्या जना चंडो एडो सोनो कोनी जेडो बच्चो सोनो आ ख्वाजा अब्दुल मुतल्लब साईं फरमायो भला बच्चो सोनो आ ओ मक्के पाक वारो मशहूर तजो बच्चे जो नालो भी सोनो रखो ओ तोचे अब्दुल्लाह नालो रखे ओ तोचे नन्ना अब्दुल मनात नालो रखे ओ तोचे अब्दुल उस्सा नालो रखे महबूब जी अम्मा फरमायो चाचा बच्चे जो नालो तवा न रखजो जे रब मांगे बच्चो ॾिनो आहे उन रब मांगे नालो भी सिखारे छॾियो आहे आमना नालो छाती रखेस जी चाचा मां बच्चे जो नालो मोहम्मद थी रखा दड़े वारो इसमें मोहम्मद खान सा रब चपन के पाण में बचकर चुमियो जाराईंदो आहे मीम चौंडो चपन के चुमींदी हा चई वरी मीम चौंडो चपन के चुमींदी तेजी माना जेको महबूब जो इस्म खणंदो ईंदो रब चवण जे चपन के इस्म मोहम्मद जे बरकत जे करे चो ॿ मर्तबा चुमियो जाराए छॾींदो आहे चाचा बच्चे जो नालो मां पाण रखंदमि पुट नालो छाती रखेस जे बच्चे जो नालो मां मोहम्मद थी रखां अचे तो उहे विया वरी 2-3 मिंट गुज़रिया दरवाज़ो खड़कियो चाचा नज़र कर दरवाजे ते केर आयो आहे हीअं जो दरवाज़ो खोलियो तौरात जा आलिम हीअं तौरात खोलियो बीठा आहिनि ज़बूर जा आलिम ज़बूर खोलियो बीठा आहिनि इंजील जा आलिम इंजील खोलियो बीठा आहिनि तॾहिं अल्लाह से क़ुरान मजीद में ऐलान कयो आहे कमा तो ज़ालिका मसलुहुम फित तौरात व मसलुहुम फिल इंजील अचे तो तौरा जा आलिम ज़बूर जा आलिम इंजील जा आलिम तौरात ज़बूर इंजील खोलियो बीठा यार तव्हां कीअं आया हो जे तौरात में निशानियूं लिखियूं पयूं ज़बूर वारा था चवनि ज़बूर में निशानियूं लिखियूं पयूं इंजील वारा पिया चवनि त इंजील में निशानियूं लिखियूं पयूं इन निशाननि जे मुताबिक़ अॼो की रात आख़िरी नबी मोहम्मद रबी ॼमियो आहे अॼु असां सोने जो दीदार भी करण आया आहियूं सोने जे अम्मा खे मुबारकबाद भी ॾियण आया आहियूं पुतो दुनिया वारो अॼु दुनिया चवंदी आहे महबूब जायो कोन्हे आयो आहे पर हेरे मारे में हर कसम अल्लाह जे ज़ात जो हे क़ुरान मजीद मुंहिंजे मथे ते आहे असां देवबंदी चवंदा आहियूं सोनो जायो भी आहे त जो महबूब चओ आयो भी आहे हाणे पुछा त क्यों न जायो भी आहे
आयो पिया इयो किया मुझो माबू अम्मा बीबी आमना साईं जे घर में जायो बीबी हलीमा जे घर में आयो सोनो मके पाक में जायो महबूब जो मदीने दे जो हिजरत करे आयो सोनो मके पाक में जायो अयूब अंसारी जे घर में सोनो आयो पर बुधो बुधो दुनिया वारो अम्मा साईं फरमायो सोने के शादी मुबारक साला क्यों थिया चनो चाचा मुझी दिल थी चवे मके पाक जी रस्म बच्चा तन जे हवाले कबाइल चाचा मुझो बच्चो तुरे यतीम तने कुरान पाक भी ऐलान कियो केड़ो अचो बाबा पढ़ाऊं कुरान पाक समा तो वज़्ज़ुहा वल्लैल इज़ा सजा मा वद्दाक रब्बुक वमा क़ला वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युअतीका रब्बुक फतरवा अलम यजिदका यतीमन फआवा ववजदक ज़ालिमन फहदा ववजदक आइलन फअगना फअम्मल यतीम फला तक़हर अचे तो अम्मा साईं फरमायो ओ चाचा मुझो बच्चो यतीम चाचा जे इजाजत मिले अज मां भी पांजो यतीम के दाई जे हवाले क्या हाजात मुतल्लफ फरमायो आमना पुट तुझी मरी जे दाई जे हवाले करो चाहे मर जाऊं न दाई जे बच्चे हवालो कजाए अचे तो सुबह जो सिजु भी निकलो दायम जी भी आमन रफ्त शुरू थी एक दाई आई सोने जो दीदार कई वो सोने के भाकरो पाए ओ ये नबूवत जे चेहरे ते चुमियो नहीं थे आमना ने त खबर इन बच्चे जो बाबो छा कंदो जे मुझो बच्चो त यतीम हुआ दाई यतीम समी मोटी वई जदी यतीम जी खिदमत क्या मां के उजरत में मजदूरी में छा मिलंदो एक दाई मोटी वई बी दाई आई मोटी वई री दाई आई मोटी वई वेठाइण उलमा इकराम पुछा क्यों अल्लाह जे कसम 300 दायूं आयो 300 दायूं मोटी वयो ओडो अम्मा बीबी हलीमा पे आई तो दुनिया वारो केड़ी बीबी हलीमा जंजी इज्जत ए अजमत रब महबूब जे खिदमत जे करे वधाए छडिया दायूं त दुनिया में खोड़ तो असा जी खिदमत करण वारियो बचपन में तो असा जी अम्मा जी खिदमत करण वारियो तो असा जी खिदमत करण वारियो में अपनी दायूं पर जे दाई बचपन में तो असा जी खिदमत कई उना अम्मा दाई जे नाले जी तो असा के खबर काने का पर बा अम्मा हलीमा तू जो शान जो जन मदरसा अरबिया ताजुल उलूम अमरोटिया सैन सारा मत साहब जे मदरसे जे नगड़े में नगड़े सगीर में सगीर बच्चे को भी पूछा कर पुत्रा उन दाई जो नालो बुधाए ओ जे दाई सरकार दो आलम की खिदमत कई ये नगड़ा बच्चा जो ना मौलाना उन दाई जो नालो अम्मा बीबी हलीमा है अम्मा हलीमा भी अचे के रवायात में आ मंगड़ी दाचे ते सवारा के रवायात में आ मंगड़ी कदरे ते सवारा रस्ते ते दायो मिलियो ये दिसी दियो चल हलीमा पोते मोट ओ हलीमा पोते मोट जई छो जे के मगे बाग में बच्चा जाया हे मेरे सेड़े खड़ी दियो जाऊं पर एकरो बच्चो पोते छडियो जेको सोनो डाडो पर यतीम जे जो अगो दुनिया में लगे वियो उन बच्चे जी खिदमत जो क्यों मिलंदो छा वो यतीम पोते छडियो कोई निहारे ये ताने जे अंदाज में दायो पे चल हलीमा तुझे पिस्तानन में खीर कोने ओ हलीमा जेको बच्चो अब्दुल्ला तुझे पिस्तानन ते वो भी कमजोर ते बच्चे दी खिदमत काडो कनी अखर में गोरा करीबा निहारे जे अदी जेको मोहम्मद तवा छडियो वो मोहम्मद मा छाती सा लातियो खयो इंदा अम्मा हलीमा आई रवायात नतो जे मुजो महबूब ज़मीन ते सुम्या पिया कलमे वारो हुआ धरती शान वारी जे धरती ते सोना सुम्या फरमातो हुआ धरती भी वडे मान मर्तबे वारी ओ जे धरती ते सोने जे नबूवत वारा कदम मुबारक घुम्या थी तने अल्लाह वारे चयो जदों मिट्टी उठांदी ओ मिट्टी उठांदी सुरमा बनावेना सुरमा बनावे ओ अखियां विच पावना दिलड़ी निमानी को
हुण मदीने दे जावना मदीने दे जावना वल नहीं आवना दिलड़ी निमाणी को हुण मदीने दे जावना बुद्धो दुनियारो उहा मिट्टी भी वडे शान वारी और जे मिट्टी ते सोने जा नबूवत वारो कदम मुबारक घुमिया थी अचे तो उहा मिट्टी भी शान वारी ये मिट्टी ते सोनो सुमिया पिया अम्मा हलीमा को दिया नारे दीजे अम्मा वो बच्चो ताते आ जेके बियो दायो छडे वयो अम्मा मां वो बच्चो गले सन लाइन आई आ फरमाए पुट नालो चादी जे मुजो नालो हलीमा हलीमा बेजो आ मां सोने जो दीदार कराया है अम्मा हलीमा दी चवे सोने जे मतो चादर मुबारक पई ही उतो दुनिया वारो वो कपड़ो भी शान वारो वो चादर भी मान वारी ही ओ जेका चादर जो सोने जे बटन मुबारक ते पई ही फरमाई पियो चवा जेका चादर सोने जे मथो पई इए समझो जणो आ चादर महबूब जो बदन मुबारक चुमियो पई चुमे पूरो थियो अजा पेस्तों शुरू मुबारक तहां के आज के कुरान फाज़िल नौजवान